ये 5G के जमाना में भैया अगर केहू अपने आप के जागरूक न करे तो ये बहुत खराब बात है। बात तो सही है। सब कहल मोबाइल जब से आ गई बा तब से सब बिगड़ गई बा। बात सही ये है, बड़ी सब बिगड़ अच्छी गइल बात बा। कही आप। लेकिन ये मोबाइल से बहुत कुछ सीख भी मिलल बा। जैसे कौनो चीज भइल मन थे कुछ भेजे के बाद तुरंते भेजा जाता, पैसा ऑनलाइन हो गई बा, 1 मिनट में पहुंच जाता। और कुछ न्यूज भी ऐसा आ जाला जौन सुने लायक रहला, ठीक रहला। हर जौना चाहत तौना न्यूज आ जाला। समस्या ई बा कि हम उसे सीखत हई कि बिगड़त हई ओकर बात ही अलग है। अब यही में देखा एक न्यूज आ गई बा रायपुर से, एक जनी के बेचारे के शादी रहल, अभी मजा आएगा ना भिड़ो। और बेचारे स्टेटस के चक्कर में बुक कर दिया शेरवानी सूट। अच्छा। और जैसे बियाह का समय भइल वो मालिक चढ़ आयल इनके लगे, कहेस की शेरवानी रहल है 6 घंटा खातिर बुक। और इनकर जवन यार दोस्त रहना सब बेचारे नचले में इतना मस्त रहना। और मस्त काहे नहीं रही है, जब मस्त करे वाला दवाई लिए ना, अब बेचारे इन लोगन शेरवानी के समय खत्म करा दिया नाचत। और सबसे बड़ी समस्या ई रहल कि वही शेरवानिया के दूसर भी दुल्हा राजा बुक कर दिला। अब चलिए मालिक चलिए नहीं इनके लगे, और मजबूरी में आके इनके कच्चा बंडी में बिया। और जितना आदमी वहाँ रहना एक चलाक मैंने बतावा, आदमी के कपड़ा छोड़ा गए तो केहू ई नहीं कहल कि अच्छा चला या तो दूसर चला खरीदा जा, या तो केहू अपना उतार के दे दे दूसर आ गई हो। चाहे यह जमाना में बतावा कच्चा बंडी के बिया करता। तो ऐसे भैया ऐसे सीख यह बा कि केहू जनी स्टेटस के चक्कर में ऐसा कदम न उठाए। रेंट ले वाला ये बड़ी अच्छी बात कही आप। कम दाम वाला रहे तनी बहुत नाई ठीक रही, तब कोनो बात नहीं बा। लेकिन ई नौबत नहीं आई। आप कहाँ कच्चा बंडी में बियाह करे वाला।